وإذا قيل لهم آمنوا كما آمن الناس قالوا أنؤمن كما آمن السفهاء ألا إنهم هم السفهاء ولكن لا يعلمون. ऐं जॾहिं उन्हनि खे चयो वञे त तव्हां अहिड़ी तरह ईमान आणियो जहिड़ी तरह ॿियनि माण्हुनि ईमान आंदो त चवनि था छा असां बेवकूफ़नि वांगुरु ईमान आणियूं। ॿुधो बेशक उहे ई माण्हू बेवकूफ़ आहिनि पर उहे ॼाणनि नथा। وَإِذَا لَقُوا الَّذِينَ آمَنُوا قَالُوا آمَنَّا وَإِذَا خَلَوْا إِلَى شَيَاطِينِهِمْ قَالُوا إِنَّا مَعَكُمْ إِنَّمَا نَحْنُ مُسْتَهْزِئُونَ। ऐं जॾहिं उहे ईमान वारनि सां मिलंदा आहिनि त चवंदा आहिनि त असां ईमान आणे चुका आहियूं। ऐं जॾहिं पंहिंजी शैतान वटि अकेलाई में वेंदा आहिनि त चवंदा आहिनि असां तव्हां सां गॾु आहियूं, असां त रुॻो खिल भोग कंदा आहियूं। अल्लाहु यस्तहज़िउ बिहिम वयुमुद्दुहुम फी तुग़यानिहिम यअमहून। अल्लाह उन्हनि जे खिल भोग जो उन्हनि खे बदिलो ॾींदो ऐं हाणे हू उन्हनि खे मोहलत ॾेई रहियो आहे त उहे पंहिंजी सरकशी में भटकंदा रहनि। أولئك الذين اشتروا الضلالة بالهدى فما ربحت تجارتهم وما كانوا مهتدين। ही उहे माण्हू आहिनि जिन हिदायत जे बदिले गुमराही ख़रीदे वरिती त उन्हनि जे वापार को नफ़ो न ॾिनो ऐं ही माण्हू राह ॼाणींदा ई न हुआ। مثلهم كمثل الذي استوقد نارا فلما أضاءت ما حوله ذهب الله بنورهم وتركهم في ظلمات لا يبصرون صم بكم عمي فهم لا يرجعون। उन्हनि जो मिसाल उन शख़्स वांगुरु आहे जंहिं बाह रोशन कई पोइ जॾहिं उन बाह उन जे आस पास खे रोशन करे छॾियो त अल्लाह उन्हनि जो नूर खणी वियो ऐं उन्हनि खे ऊंधाई में छॾे ॾिनो। उन्हनि खे कुझु ॾिसण में नथो अचे, ॿोड़ा गूंगा अंधा आहिनि, पोइ ही मोटी न ईंदा। أو كصيب من السماء فيه ظلمات ورعد وبرق يجعلون أصابعهم في آذانهم من الصواعق حذر الموت والله محيط بالكافرين يكاد البرق يخطف أبصارهم كلما أضاء لهم مشوا فيه وإذا أظلم عليهم قاموا ولو شاء الله لذهب بسمعهم وأبصارهم إن الله على كل شيء قدير। या उन्हनि जो मिसाल आसमान खां लहंदड़ मींहुं वांगुरु आहे जंहिंमें ऊंदाई ऐं गजगोड़ ऐं खिवण आहे। उहे पंहिंजे कननि में आङुरियूं विझी रहिया आहिनि ज़ोरदार कड़क खिवण जे करे मौत जी डप खां। हालांकि अल्लाह काफ़िरनि खे घेरे रखियो आहे। बिजली ई मालूम थिए थी ॼण उन्हनि जूं नज़रुनि खे खणी वेंदी। हालत हीअ अथनि जो जॾहिं कुझु रोशनी थी त उन में हलण लॻा ऐं जॾहिं उन्हनि ते ऊंदाही छाइजी वई त बीह रहिया ऐं जेकॾहिं अल्लाह चाहे हा त उन्हनि जा कन ऐं अखियूं खसे वठे हा। बेशक अल्लाह हर शइ ते क़ादिर आहे।